रौए में भरल बा गुनवा रौए में भरल बा रौए में भरल बा गुनवा रौए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रौए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रौए में भरल बा। के लगवनी प्रभु श्री राम जी के खबर सुनवनी सीता जी के पाता रउआ जाई के लगवनी प्रभु श्री राम जी के खबर सुनवनी मार के गिरौनी जे भीरा को छस भरल बा मार के गिरौनी जे भीरा को छस भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा। पर्वत उठावनी बूटी सन जीवनी लाके लक्ष्मण के जियवनी एक अनुरिया पर्वत उठावनी बूटी सन जीवनी लाके लक्ष्मण के जियवनी राम जी के दूत नाम हनुमत पड़ल बा राम जी के दूत नाम हनुमत पड़ल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा। देहनी भेषजी भरत भोजपुरिया कहराई करना के सजी सुंदर बन के बिगाड़ देहनी भेषजी भरत भोजपुरिया कहराई करना के सजी पूछिया के अगिया से लंका भी जरल बा पूछिया के अगिया से लंका भी जरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा रउए में भरल बा गुनवा रउए में भरल बा रउए में भरल बा गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब